देव्यां में देवी बड़ी, और बड़ी जदवत माय। अरे। हाथ जोड़ करूं बीनती, मैया कीजो मोरी साय। कीजो मोरी साय, शरण में आयो थारी। अरे। जय जगदम्बा माय, लाज रख लीजो म्हारी। बोलो जगदम्बे मात की जय हो। तो एक समय रे मायने गगवाणा रे मायने बाया जी रो स्थान है। तो बाया जी विचार करियो मन के मायने, हाँ। के आपणे मिंदर के ऊपर ने कोई छाया कोनी। कोनी। जो कोई जातरी आवे तो वे तावड़े बळे। बळे। और हारे थाके कद आपां ही बैठ जावां के। हाँ। तो कोई छाया करां बैठे। तो एक दिन सातूं बैना उठे भेळी होगी। हाँ। गगवाणा रे मायने। तो बडोड़ी बेन है जो छोटकी बेना ने के, बायां, एक छोटो सी काम है जो आपां कर दिया तो बहुत बढ़िया है कि। हाँ। तो कांई केवे देखो। ए बायां कर ल्यो ई कर ल्यो 16 ये सिंगार। ए तो फेरे को फेरो फेरो। बोलो ना भगवान को लियो सो। ध्यान लियो सो। ओ यान लियो सो। तो बडोड़ी बेन है जको छोटकी बायां ने केवे। केवे। अरे बायां, कर लियो 16 सिंगार और घेर घुमेरो फेरो घाघरो। घाघरो। 16 सिंगार कर लियो। हाँ। कियो पछ कांई, आपां चालां, चालां हरिये बागां रे मांय, बड़लो ल्यावां आपां साकरो। साकरो। बड़लो ल्याय और अठे लगावां के छाया कोनी के। हाँ। तो वे छोटकी बेनां के भाई, ओ काम तो बहुत ही बढ़िया सोच्यो। जोर को। हाँ, जोर को सोच्यो कियो। आया गया छाया बैठी और आपां ही कदी सातूं बेनां भेळी हुई जावां तो ईंका ऊपरां ने हींडा ही हींडा वे। हींडा। तो आपकी 16 सिंगार कर लेवे और बठूं रवाना हुवे तो केवे आपणे भाई ने सागे लेता चालांगे। हाँ। कुण ने? भेरू ने। तो कांई भेरू कने जार भेरू ने वा लगावे, कांई बात। भलो नाम भगवान को लियो, ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। अरे बायां जी, चाले चाले झीणी मजरी चाल जायर भेरू ने हेलो मारियो। मारियो। अरे भेरू सूतो वे तो परो जाग, बायां जी तो आई थारे बारणे। बारणे। जी टेम के मायने के भेरू जी एकदम बैठा हुया। हुया। अरे भेरू जी उठ्यो उठ्यो आलस अंग मरोड़, ढोल्या रा तो भंजा ही सा उबळा। उबळा। के एकदम बैठा है, जरा ढोल्यो अलटगे की ढेलो हो। अरे बायां जी, काई पड़ियो आज म्हासे काम, अधरात हेलो क्यों पाड़ियो? पाड़ियो। आज एड़ो काई काम पड़ियो, जो आधी रात का मने आर जगायो हो क्यों थे? हाँ। के भेरू, काम कारजिया टाळे शेष किरण्या का किरतार, म्हे घर के कारजिए आया पावणा। पावणा। म्हाके तो घर को ही काम पड़ियो है क्यों? तो फरमाओ। अरे भेरू, चालां चालां हरिये बागां रे मांय, आपां बड़लो ल्यावां कोई साख रो। साख रो। अरे बड़लो लगावां बायां जी रे धाम, साथियों बेनां कदे हिंडा हिंडस्यां। हिंडा। बठे छाया भी दुखी पावां क्यों? हाँ। तो आपणे छाया हो जाई। हाँ। और कद आपां बेन भाई भेळा होस्यां जरा आपणा हिंडा हिंडा क्यों? हिंडा। तो भेरू जी के बायां, आ बात तो चोखी सोची के। हाँ। तो काई बागां रे मायने जावे। हाँ। और माली ने हेलो पाड़े, देखो काई बातां। बालो नाम भगवान को लियो सो। ज्ञान लियो सो। ओ ज्ञान लियो सो। तो के रे बायां जी, चाली चाली झीणी मधरी चाल, जायर माळी ने हेलो मारियो। तो माळी ने जार केवे, रे माळिका, तू ही म्हारे धर्म को बीर, थारे बागां में कांई कांई नीपजे। नीपजे के। बाई जी, नीपजे, नीपजे फूल गुलाब, चंपो चंपेली, नीपजे केवड़ो। केवड़ो। और नीपजे, नीपजे दाड़म दाख, और चंदन नीपजे बावनो। बावनो। के ए तो म्हाके कोई जोईजे नी। हाँ। अरे भाई, बाग रे मांयने बड़लो है कोनी। हाँ। यो बाई जी ला दी। ला दी। तो मोल बता। यो मोल बताऊं जरा, डाळां का तो 50 है। हाँ। और पेटी का रुपया 150। 150 है। तो म्हाने तो कियो एक डाळो ही दे दे, कियो पेड़ कोई जरूरत कोनी। हाँ। तो बठूं बड़ला रो डाळो ले हाँ। और गगवाणां रे मांयने आ जावे। हाँ। और बायां जी रे धाम के ऊपर ने देखो बड़लो लगावे। लगावे। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। तो बड़ला ने ल्याय और गगवाणां रे मायने बायां जी री धाम के ऊपर बड़लो लगायो। लगायो। अरे बड़ला ने भायो भायो बाळूड़ी रेत और चौदस ने बड़लो भावियो। भावियो। बड़लो उगियो उगियो घेर घुमेर और घी दूध ने बड़लो सींचियो। सींचियो। आ बड़लो बड़ो हुयो है। हाँ। तो साच्यों बैनां और भेरू। हाँ। बड़ला री डाळ के ऊपर ने हिंडा हिंडे। हिंडे। तो जैसलमेर के मायने हाँ। एक जैसो जी नाम भाटी हो। हाँ। तो वो सुरां की शिकार नीस गयो। बोलो ना भगवान रो लियो सो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सो। के वे जैसो भाटी होयो होयो घोड़ली असवार, कोई मिरगां की शिकारां भाटी नीस रियो। नीस रियो। भाटी आयो आयो बागाजी रा ओरण के मांय, ओरण में मिरगो मारियो। मारियो। अरे मिरगा ने टेरियो टेरियो बड़दा वाली ढाळ वो खाल काढण ने लागियो। लागियो। और मिरगां रे आवे घणो घणो फोन, के दूध कठूं आवियो। आयो। अब और मिरगां के तो फोन आवे, बींके दूध की धारा चाली। चाली। जैसो भाटी मन में विचार करियो क्यों? हाँ। यूं है तो चमत्कार के, पण देखां तो सरी के। वो बाया जी को मिंदर है के। देख बाया जी में कत्ती करामात है। तो जैसो भाटी बठूं आपको कांई तो द्वार के कन्ने जावे, कांई बातां बणे है। भलो ना भगवान को लियो सा। यान लियो सा। ओ यान लियो सा। अरे लुहारिया तो ही म्हारे धर्म को बीर, कुआड़ी घड़ दे म्हारे जोर की। जोर की। एक बढ़िया कुआड़ी घड़ दे कियो। हाँ। अरे बीरा ले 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 मनसाया दाम, कुआड़ी घड़ दे तू जोर की। जोर की। तो कुआड़ी घड़ार आपो खाती कन चल्यो गयो। हाँ। अरे खाती बीरा तो ही म्हारे धर्म को बीर, कुआड़ी के डांडो लगा दे जोर को। जोर को। मैं काटूं बाया जी रो बड़लो जाय। हाँ। और कुआड़ घड़ूं म्हारी पोळ के। पोळ के। तो कुआड़ी के डांडो लगाय। हाँ। और आपो जार बड़ला ने बाड़ लियो। हाँ। तो बड़ला ने कटार आपो और पोळ के किवाड़ चढ़ा लेवे। चढ़ा लेवे। तो काई देखो बाया जी की मेर होए। हाँ। और जैसा भाटी ने पर्चो देवे। बीरा म्हारा कर जोई कर दो माया जी ओ माया। लखवाणा रे माया है। बोलो ना भगवान को लियो सो। ज्ञान लियो सो। ज्ञान लियो सो। तो केवे, अरे कारीगरां का हो गया लोला लोला, दोन्यूं हाथ। हाथ। और जस जी की आंखें फूट गई। फूट गई, हो गया आंधा। हाँ, जस जी का दोन्यूं फीच उड़ाई दिया। हाँ। अरे कारीगरां के घर आली तो होगी रे बकराल, टाबरिया डर डर भागिया। भाग्या। जाणे कोई स्कूल जाणे की छुट्टी हुई है जाणे। हाँ। जरा जस जी ने ठा पड़ी हो के बायां जी रो। एक काम बायां जी रा एक है। हाँ। तो जा रे, चरणां रे मांय पड़ियो के हे मैया, म्हारे आंख्यां खोल दे, थारे आदे गले मैं पाछो बड़लो लगाऊं और थारे सोना रो छतर चढ़ाऊं। चढ़ाऊं। और जिंदगी भर थारी सेवा करूं के मैं भूलूं नहीं के। माला फेरां। हाँ। तो जस जी की आंख्यां खुल जावे, कारीगर इसको तैयार हो जावे। हो जावे। और जस जी आपको बायां जी के बड़े बड़लो लगावे। लगावे। बोलो बायां जी महाराज की जय हो। मैं तो जाणो।